भी कमावै सै अर मेरा भी कमावै सै। बहू तेरी भी काम करै सै, बहू मेरी भी करै सै। कोए घणा कर जावै, कोए थोड़ा कर जावै, कोए घणा खा जावै, कोए थोड़ा खा जावै। तो गृहस्थी में तो या बात चालै है। बेबे, इब के ना तेरा छोरा की तनख्वाह आवेगी ना, वा अपनी थम ले लियो, और पीछे तक की भी कोई हिसाब किताब रह रहा ना, तो वो भी बता दियो जी। अच्छा, या बात थी के? आड़े ताईं नो बता ली। बात घणी गहराई की पहुंच रही सै बावला, के बुझेगा? तो के बात है मंजू? बात के हो थी जी? आप ए बताओ, काम हम सासू बहू दोनों लागी रहवां हां, ये क्याहें काम का हाथ ए कोन लगाती, अर फेर सारे पीसे इनका हाथ में ही जावे हैं, थम ए देखो हिसाब किताब सारा। तो मन्ने कौन सी रोल कर दी पीसा में? वा बात ना कहती मैं। आज ताईं सारा मन्ने तो संभाल रखा था, हारी है, बीमारी है, लेना है, देना है। सुन जा, लेन देन आली, ये है ना, मिठाई कोनी अक हमने खा ली। घर में खर्चे चाले हैं अर खर्चा का हिसाब है ना, एक एक का बताऊंगी, बूझूंगी ना, तो है ना, हिसाब नहीं दिया जाएगा तेरे तै। बेबे, मन्ने के बेरा कोनी के हिसाब किताब है, हैं? मैं शुरू तै देखती आ रही हूँ। अरे भाई, बालकां की बात आ गई भाई, बहू कह है, उसके हिसाब से चालना पड़ेगा मन्ने तो। मंजू, मेरी बात सुन भाई, जिस दिन मेरा गुजरा था ना, उस दिन मरदा मरदा नू कह गया था, भाई, सारी जिम्मेवारी तेरी है, अर जब ताईं जीवन है, संभाल राख री बालकां की। अर रहगी बात, मन्ने कौन सा धोखा करया है थारे गेली? धोखा कोनी करया, मानू हूँ। इब बेटे बहू जो चाहोगे वो ही करना पड़ेगा, रोटी तो मन्ने ये देंगे। ए घणी स्याणी मत ना बने, चोपड़ चोपड़ के मांडे मत ना खावे। बहू जाणे सासू ने, सासू जाणे बहू ने, के कहवै बहू जाणे, तू बहू तै घणी स्याणी सै। बेटा, बहू का ओडा क्यों लेवै है? तू उन्हें कह देता, वो कोनी काम चाले म्हारा इब। स्याणी होती ना बेबे, इब तो पहला चौधर मेरा हाथ में आ जाती है, ठीक? अच्छा। हाँ। तन्ने इस बात की कोनी जाण रे? के? बहू मेरी बाजार में तै आई अर फेर या ने खड़ी कर ली। ए, कम से कम भीतर ने तो बड़ लेण देती। तिस आई सै, अक ले भाई उसका हलक सूख रहा है। अरे पानी तो पी लेण दिया होता। तो उसने के खोस लिया किमे? अर रही बात डिम्पल की, डिम्पल तै थम हिसाब किताब ना लेते, कितना खर्चा करया है, कित करया है। मेरी बहू तै सारा हिसाब किताब लेओ हो, मेरे तै लेओ हो। हिसाब किताब वाली बात सुन ले, डिम्पल आई है बाजार में तै, भीतर बड़ लेण देती, फिर बूझ लियो रे। अरे उस बात ने खत्म करे ने, आगे ही बता बेटा, के जी में है थारे, नू बता दो साफ। आगे की या बात सै, म्हारा हिसाब किताब हम देखांगे अपना आप, ठीक, कट्ठे रहवांगे, लेकिन जो पीसा का हिसाब किताब है, म्हारे ऊपर छोड़ दो। फेर कट्ठे कित रह गए? अक गठड़ी निराली अर मुट्ठी साझ ले। क्यूकर मुट्ठी तो या रखेगी अपनी न्यारी पैसा की गठड़ी, हैं, अर खांगे कट्ठा, न्यू ना होण द्यूं। तो कट्ठा खांगे तो किमे लेके कोनी आवांगे हम, हैं? साझे में कर लेंगे। मेरी बात सुन, अपना छोरा की तनख्वाह लेवेगी ना, तो रोटी भी न्यारी बना के खावेगी। बेबे, या रीत चालती आ रही है कि आदमी की कमाई है ना, बड्डे का हाथ में जा है, उसकी लुगाई का हाथ में कोन जाती। आपने बेरा ए है, लुगाई तो घर की लक्ष्मी होवे है, उसका हाथ में तो धरो किमे। ए तेरा जेठ नै हमने के खा लिया, किमे ना किमे सारा ही दिया थारे तै। तो घर में कमाई तो आई है ना, पहला उनकी आया करती, इब दीपक की आवे है, तो सारा तो थम लगावेगे, क्योंकि सब किमे थारे हाथ में है, और कौन लगाओगा? एक बात बताओ ने, चल बड़ापण रह गया, घर में मैं बड़ा था, मन्ने कौन सी कमी छोड़ दी बेटा थारे खातिर? कमी की बात कोनी जी, मैं सीधी सी बात कहूँ, बस मैं बहुत दुखी हो ली। और सौ बात की एक बात या है जी, मेरे जो बेटे बहू कहूंगे ना, मैं तो उस तरह चालूंगी, क्योंकि दो टूक इनने ही देने हैं मेरे तै, कोई और ना देवे। रही बात कमाई की, पीछे का हिसाब खर्चा में सारा लाग लिया दीदी। इब आगे की है ना, जो थमने न्यारा होना है, हो जाओ। तो पिछला की तो मैं कहती ए कोनी, रही आगे की बात, आगे खातर कहूँ हूँ, थारे तै नहीं होवे है नू के पीसा का लेन देन हम करां, तो ठीक सै, थम अपना करो, हम अपना करांगे, हमने न्यारे कर दो। मंजू, एक बात बता, ये 3-4 साल ते दीपक नौकरी लाग रहा होगा, पहले कौन कमाया करता? मैं तो कमाया करता। अर लो ना 8 साल हो गए नौकरी लागे, वो भी घर में खर्च होया करते। हमने कौन सी टूम बनवा ली म्हारे खातर? म्हारी के दिखा सै ना। तो टूम तो हमने भी ना बनवाई। बस हमने न्यारा कर दो, बात खत्म। ठीक सै बेटा। घालण आली मैं सूं, मन्ने हिसाब मांग्या? अरे छोड़ ना, जब ये न्यारा ही कह दी तो न्यारा हो जाओ बेटा, ठीक सै। स्याणा, मन्ने अपना पेट भूखा राख्या है अर मेरे मुंह म्ह तै काढ के ना मन्ने ये बालक पाले सैं। तो हमने किमे करा कोनी के? आई हूँ जब तै लाग रही हूँ इस घर का सारा काम करने। या कौन सी मन्ने तू बाहर भेज दी, घर का काम तो करेगी। और टूम, रही टूम की बात, टूम मेरी सासू ने दी थी, बताओ। तेरी सासू ने? और के? बावली हो जाएगी। हाँ, बावली हो जाएगी। इब तो थम अपना नाम ए करोगे। अरे चुप हो जा तू। जब अगली कहण लागी, न्यारा होण दे, ठीक सै, मेरी जिम्मेवारी घटेगी बेटा, ठीक सै। मन्ने थारे कान में तो बात काढनी थी, काढ दी। बस ठीक सै। बाकी थारी मर्जी। मेरे कोई तकलीफ कोनी बेटा, अपना संभालो काम, बढ़िया है। कोई दिक्कत कोनी, तू टेंशन क्यों ले रही है? लगने मेरे ऊपर तो सर पे बोझ था लगने, ठीक सै, इब उसकी जिम्मेवारी पड़ेगी दीपक की, अपना आप ने समझेगा। मैं जाण गी बातां ने, वा टका की हांडी एक दिन न एक दिन फूटणी थी। आज तो उसके मुंह पै आगी बात। तू बात समझती नहीं, यो देश है ना इतना बड़ा, न्यारी हो की हो रहा है, सारे सीर मरेंगे के? बस बतेरी निभा दी हमने तो, ये सारी उम्र मेरे लिख रखी है। हम कद नाराज सां, अक न्यारे मत ना हो, न्यारे आज ना तो तड़का होना तो था ए, हो जाओ, राजी राजी हो जाओ। फिर तू क्यों बह बह कर रही है? चुप रह अपने। ना करी, पैसा की बात करी है ना। ठीक सै, रोटी बन गई तो बोड़िया ने कह दे घाल देगी। और नू करे, अपना हिसाब नू को भाई, थारा किमे बने है, जो थारा बाटा आओ है, वो सारा ले लो बेशक। वो करेगा आप, इनके है ना सुई भी नहीं रखूं, दोगणा दे दिए इन तै, बाकी मैं मरोड़ नहीं ओटूंगी। तो और के कहण लाग रहे हो? मैं जो भी सामान इनके पसंद आओ ने, वो अपना ले लेंगे। ना ले जाएंगे, चाहे म्हारी बहू का भी ले जाओ ठा के ना, मैं तो अपनी का और बसा दूंगी, कमाई की गैल बरकत सै। ये तन्ने कह्या करदा काम करवाया कर, काम करवाया कर, तन्ने करवाया सारा नाश। आड़े चौधर बना के बैठी रहंदी 24 घंटे। क्यों? क्यों क्या होती? ये तीन तीन चार चार रही काम आली। या लगी रहा है गेली, वो तो दिखा कोन तन्ने? ये पूरे मत ना फेंके, बैठ जा चुपचाप। जो बात है ना वो कर ले। चुपचाप बैठ जा। एकली उसका कसूर काढ़ है बेचारी का, सारी उम्र कमाई हुआ, दिमाग खराब कर रही है खुद। रोटी घलवा दे जल्दी ही। भाई, सारी बार इस फोन में लगे रहे, एक आधी बार म्हारे ते बतला लिया कर। बोलो, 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 कुछ काम करे था। के काम करे था? तेरा न फोन नाम के काम बता रहा भाई। बताओ। बताओ कि तेरी माँ कह थी, के कह थी? मैं न्यू कह रही थी भाई, तेरी चाची सै, वा न्यू कह, बहू मन्ने तंग करे है, अक डिम्पल तो बिना बाजार में तो जाके ना 8-8 हजार का सामान ठा ल्यावै सै, मेरे ते कान ना नहीं देखती। यानी घर में फूट पड़ गई है। तो ऐसा है, अब वो न्यारे रह जाए या आप न्यारे रह जाए। आए। 8000 रुपये का सामान लेके आए थे, तो उसमें उसका भी तो लेके आए। हाँ, लेके आई थी माँ उसकी भी साड़ी। ना देखती। और फिर दूसरी बात है, ठीक सै, सै तो घरे, अरे कम से कम भीतर तो आए के ना बात कर लेती। गली में ही ठठा दी उड़े गेट के आगे। सुथरी बात कोनी बेटा, बेइज्जती सै या। ए माँ, के हो गया तो फिर उसमें समझ कोनी। घणी भोली मत ना बना, तेज बन जा। देख, उसका भी जबान लाग रही है सासू बहुआं की। एक बात सै, मैं भी भोली, तू भी भोली, न्यू मत ना बना। माँ, तू भी भोली है के? पूरी जिंदगी भर तो तन्ने सारा का काम काटा है, काम को क्यों धरो करे? काम तो सारा मेरे चाची और डिम्पल और ये सारे करते आए हैं। क्यों बाबू? ठीक है भाई, इसने तो बैठ के फोड़ फोड़ खाया था आराम से। और वा न्यू ए गुस्सा हो रही थी, बोली, काम हम सारा करां घर का, या काम करे कोनी। बाबू। बेटा, बड़ा आदमी की दाब रहेगी ना, तो छोटे काम करेंगे। और आज मेरे हाथ में तो है ना, या डंडी तुमने गिरवा दी ना, तो न्यू सोच ले पाड़ किवाड़ भी होंगे। ए माँ, क्यों चिंता करे? ठीक सै, उसका जी में न्यारा होण की है ना, तो हो जाओ फिर न्यारा, काम तो करना ही पड़ेगा। बेटा, मैंने कह दी, ठीक सै, मेरी जिम्मेवारी भी खत्म हो, दीपक स्याणा हो रहा है, ब्याह दे दिया। ठीक कहो बाबू, नहीं तो। देख, मेरा छोरा बहुत शरीफ सै, इसने ना बेरा क्या है की भी। भाई, ठीक है तेरी माँ, बेटा तो इतना स्याणा कोनी, और दीपक भी ठीक सै हूँ तो, लेकिन बोड़िया उनका स्याणी आगी वा। और करण दे, अब इनकी दिक्कत सै बेटा, ब्याह दिया, ब्याह दिया, पाल दिया, पोस दिया। और के कर सकां, अपनी जिम्मेवारी निभा दी भाई। और दो घर सैं भाई, न्यारे होंगे तो के दिक्कत सै, होएंगे। कोई बात ना माँ, उसके मन में न्यू सै प्रिया के, अक काम वा एकली करे सै, इब न्यारी हो जाएगी ना, जद बेरा पाट जाएगा, काम कितना बध ज्या है एकला माणस का। जाणे जद पाटेगी, और दीपक तो भतेरा समझे है बेटा, उसकी चालती कोई नहीं। ये दोनों माँ बेटी सैं ना, शेर की ढाल खाणा हो छोरा। माँ। आप इनकी क्या चलवाणी सै, ठीक सै, करण दे, कमा खाऊं नखरा ना। ठीक सै माँ। आ जाओ, रोटी खा लो, रोटी घाल दूँ थारे। हाँ माँ। हाँ। के सांग चाल रहा है वो? के सांग चाल गया? और तीसरे दिन बाजार में इसा के धर के आ रही है? तो भाई, आगली का हाथ में पीसे आ रहे हैं, जाओ तो गी बाजार में, पहला तो गई कोनी कदे। पहली रोकथाम थी, ठीक सै, बड्डा का हाथ था, इब तन्ने कर दी खुली, सारी तनख्वाह उसका हाथ में धरवा दे है, और वा पूजा है बाहर न बाजार में जाके न। तो मैं के करूं, मन्ने के नू कही है, तू तीसरे दिन बाजार में जाके बैठी रह। अच्छा, तन्ने तो कोनी कही, तै थी वा नू कहण आली, भाई, मेरी बहू ने तनख्वाह देगा, ठीक सै। मन्ने तो नूए कही थी, मखा सारे देवे अपने लुगाइया का हाथ में पीसे, तू भी दे दे भाई। अच्छा। हाँ। फिर उसने नू बर्बाद करेगी, जगह सर को लाग गए। मैं के बताऊं, तू समझा दिया कर, मन्ने सुनान लाग रहा तू। मैं तन्ने कोनी सुनांदा माँ, समझाण का तेरा फर्ज था, तन्ने तो बात हम खुली कर दी। इब जी करे है उस टाइम बाजार में जा, जितने फूकणे उतने फूकणे हैं, घर भी चलाणा हो है। फूक दिए तो फूक दिए, पहला तो उसके आगली के शौक पूरे कदे होए कोनी, इब तो शौक पूरे करेगी। पहली क्याहें की कमी कोनी थी माँ, अरे ना शौक पूरे करणे कोनी कहा रै, पीसा उड़ाणा कहा रै। तो मन्ने के बता, मन्ने तो बेरा है कोनी जणू। हाँ, तो और बुढ़ी मैं पागल सूं। पागल आले काम करे थे माँ, देखता ना तो। हाँ। मेरे तै किम्मे कोनी पूछती के माँ मन्ने या चीज लेके आणी, मैं ले आऊं के? ल्याती ही दिखा अगली। या किसकी गलती सै? हैं? हाँ, सारी मेरी गलती है, तेरी गलती कोनी। मैं तो उस टाइम कहूँ था, माँ न्यारे न्यारे ना करो, लेकिन नहीं, मेरी बहू सही कह है। ये दिखे कोनी के तन्ने माँ किम्मे? सब किम्मे दिख गया भाई, मन्ने तो इब। हाँ, इब तन्ने नू भला ही दिख जाएगा कि मेरा तो छोरा भी मेरा आगे बोलण लग गया। ये बात तो आवे तन्ने सही सुथरी ढाल समझ में, नू कोनी समझ में आवे घर भी चलाणा सै। ठीक सै, तो मन्ने दे दिया कर पीसे, ले मैं चला लूंगी। हाँ, और के करूँ इब? ये बात नहीं इसी कर राखी सै, तेरे ती भी पीसे दे दिए ना, तो वा नू पाड़े तवाड़े करेगी, माँ ती क्यों दिए, मेरे ते क्यों ना दिए? ठीक है, आधे पीसे उसका हाथ में धर दे, आधे मेरा हाथ में धर दे, और किम्मे कोनी कह सकती मैं। ठीक सै भाई माँ, ठीक, तेरे पर समझाई दा तो समझा दिए, मन्ने तो बहुत दिन हो गए देख दिया। तन्ने तो देख लिया, मैं के करूँ, मैं खुद पछताऊँ ही तो। अच्छा काम कराइयो तो मैंने। चोखा भीड़ ना थी आज बैंक में, तावले घर ने आगे, ना तो 5-5 बज जाए यार। ठीक सै, जब अपना घर ना आगे। और इब वा बहू सै, इब भी बाजार में जा रही थी, तन्ने देखी कोई नहीं के? देखी थी, फिर के कहवां उसने? बता कौन रोकेगा? और अब इन लेना देना भी के है? अगले ने कोनी दिखदी, रोज बाजार में जाण ला रही हो झोले ठा के। वा तो बात ठीक सै। हाँ। दो पैसा बचावेंगे तो काम आवेंगे, काल ना किते दिक्कत खड़ी होगी ना, फिर भी हमने सोचनी पड़ेगी या बात भी। तेरी बात तो ठीक सै, लेकिन ना मानने वा, पहले मान्या करती और उसे न्यारे करवा दिए। इब दाब तो रही कोनी किसे बड्डे स्याणे की, करण दे, उनकी मर्जी है भाई, आप ही के कर सका। हाँ। कितनी देर होगी, इब तो ही नहीं। माँ, आ जा। नमस्ते मौसी। नमस्ते। ठीक सो? बाजार में मिल गया था यो, मखा चाल पड़ भाई गेल्या, रुक जिए दो चार दिन। अच्छा, फिर किम्मे लेके तो कोनी आई तू? तो मैं तो पार्लर में गई थी, आईब्रो बनवा के आई हूँ और कटिंग करवा के आई हूँ, लेके क्या आऊँ थी? इतने खर्चे क्यां तै करया करे, हैं? माँ, फिर के बड्डी बात होगी, नू बता दे। रोज पहाड़ टूट गया? टूट गया पहाड़। मन्ने जिम्मेदारी क्यों दी थी? मखा तू समझदार है, तू तो गलत है फायदा ठाण लग गई। के फायदा ठा लिया माँ इसा? फायदा ठाण लग रही है, पेड़ा के थोड़ी लागे नोट, ले हर अपना खर्चा कर देगी। फिर माँ जो चीज जरूरत की है वे तो ल्यावेगी। ये फालतू के खर्चे हैं, तीसरे दिन कदे साड़ी, कदे सूट, कदे मंगलसूत्र, कदे चूड़ी, ये मेकअप का भी ल्याण लागी, बता। माँ, इब सिंगार करना भी छोड़ दूंगी, नू बता दे। ये तो सिंगार होया करे, टिक्की भी लगा ली, लिपस्टिक लगा ली, बस और क्या होया करे? चल भाई भीतर चाय पानी पीवांगी। बताऊं के तन्ने के बात, इब सुने क्यों कोनी? गलती तो मेरी ही है, मन्ने नू सोची थी घर की लक्ष्मी है, कुलक्षणी हो रही है या तो। आए मंजू। हाँ। या बहू एकली बाजार में हांडी जा, गैल तू चली जाया कर। बेबे, लेके कोन जा मन्ने तो, नू कहोगी माँ पैर दुखेंगे थारे। राम राम ताई। राम राम बेटा। अरे के बात है, भुंडा मुंह क्यां तै बना रहा है? माँ। ऑफिस में ना मेरे पै होगी गलती। हैं। अरे 2.5 लाख का नुकसान हो गया उनका मेरी वजह से। 2.5 लाख का? तेरा जेठ आ गया। हाँ। तो वो पीसे धरवा रखे हैं किमे, वो ल्या दे। अरे, 2.5 लाख पूरे तो ना पाओगे। एक मैं बाहर तै कर लूंगा। अच्छा। 90-80 हजार पता है। अरे, मन्ने बता के बात होगी, हैं? थोड़ा नुकसान हो गया था वो मेरे को ऑफिस में उड़ै, 1 लाख रुपया का। अगले नू कहा के तो तेरे पर केस करांगे, पीसे ल्या के देइए, नहीं नौकरी में तै भी काढांगे और केस भी करांगे। क्यों, के कारण है? कारण तो पैसे एक जने भेजने थे, वा गलत पेमेंट चली गई मेरे पे। यो भी नुकसान भारी हो गया। वो ही। प्रिया, ए बहू। हाँ माँ। आए, पीसे धरे है ना? पीसे? हाँ। धरे तो थे पर इब कोनी। क्यों, कित गए? मेरा भाई ना आया था इब गेल्या। अच्छा। वो माँ नै जरूरत थी, 1.5 लाख रुपये थे, मन्ने तो मेरे भाई तै दे दिए। तो घर का सारा सामान उड़ै जरूरत पर पहुंचाई जाएगी के? तो जरूरत थी उनने तो दे दिए, के बड्डी बात होगी जब धरे थे तो। किस तै पूछ के दिए? बूझणा के होता वहाँ, मेरे हाथ में धरे थे तो मैंने दे दिए अपनी मर्जी तै। तो नू थे वे अक आठ भीड़ में काम आ जा, इब रुपया की जरूरत पड़ रही सै, कड़ तै ल्याऊं? क्यां में जरूरत पड़ गई एक मिनट में? नुकसान करी बैठा हूँ ऑफिस में 2.5 लाख रुपया का, के तो वो भर दो, ना जेल में गेरेंगे। फिर ध्यान तै काम ना कर सको थे, अर इसे नुकसान कितने भरांगे?